जम्मो संगवारी मन ला जय जोहार। त संगवारी हो, आज मैं बनावत हौं चना आलू भांटा के साग। त बारी म भांटा फरे हे, ओला मैं ह तोड़ लेवत हौं। त चलथन संगवारी हो, साग ला बनाए के तैयारी करथन। त मैं ह चना ला रात म भिगा दे रहे हौं। ओकर बाद अब भांटा ला काट लेवत हौं। भांटा ला काटे के बाद आलू ला भी काट लूहूँ। मैं आलू ला छीले नइ हौं, छिलका सहित बनाए से अच्छा टेस्ट आथे एमा संगवारी हो। अउ टमाटर ला भी बारीक काट लेवत हौं, लहसुन, प्याज सब ला काट के तैयारी कर ले हौं। तब चलथन गैस के तरफ। त गैस चालू कर दे हौं मैं ह। ओकर बाद सरसों दाना डाले हौं, ओकर बाद लहसुन डाल देत हौं। लहसुन ह ललियाही, तब प्याज ला डाल देवत हौं। अउ प्याज ह ललियाही, ओकर बाद एमा मैं ह आलू ला डाल देवत हौं। अब एला 2 मिनट तक ढक के पका लेवत हौं। ओकर बाद एमा भिगाए वाले चना ला भी डाल देवत हौं। ओकर बाद एला मैं ह तोप तोप के 10 मिनट तक भूंज लिहां। 10 मिनट तक चना आलू ला भूंजे के बाद जो कटे रहे भांटा, ओहू ला डाल देवत हौं। ओकर बाद एला मैं ह तोप तोप के 10 मिनट अउ पकाहूँ। अउ एमा स्वाद के हिसाब से नमक डाल देवत हौं संगवारी हो। ओकर बाद कटे हुए पताल ला भी डाल देवत हौं। अब एला मैं तोप देवत हौं। अब ये सब्जी ह पक गे संगवारी हो, त एमा मैं ह स्वाद के हिसाब से मिर्ची, हल्दी, गरम मसाला डाल के अच्छा से मिला लेवत हौं। अब एला तोप दूहूँ। चना आलू भांटा के साग ह संगवारी हो, खाए में अब्बड़ मिठाथे। आप मन भी जरूर बनाहू। अउ एला मोला पकात हुए 15 मिनट होगे संगवारी हो। एमा मैं थोकन पानी भी डाल दे हौं। अउ ओकर बाद धनिया पत्ती डाल देवत हौं संगवारी हो। तो मोर वीडियो आप मन ला बने लगिस होही, तो मोर वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करू संगवारी हो। अउ मोर सब्जी ह बन के होगे तैयार। त मिलथन संगवारी हो अगले वीडियो म। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद।